প্রায় 2-2.5 কিলো হয়ে যাবে। কতগুলো পায়খানা করে রেখেছে। এই ডোমানি, রেডিও কেন চালু করলি? আরে যাতে ডোম হতে পারে, কিন্তু ডোমের ফোঁটা কত মোটা গো। কিন্তু ডোমানি হতে পারে। মেয়েটা কিন্তু দেখতে দারুণ মাইরি। হরিবল হরিবল হরিবল। তুই আমাকে কাকা বলছিস? তোর কাকার মতো আমার বয়স হয়েছে রে। হ্যাঁ, অসভ্য মেয়ে, তুই কিছু বুঝিস না নাকি? আচ্ছা শোন, এই শালা আমার পিছনে দুশ্মন লেগে গেছে। আমাকে যে বলিস, শালা আমাকে একটা কোনো চান্সে নিতে দিল না। বাই চান্সেই পড়ে থাকলাম আমি। এটা আমার কথা, বুঝলে? হ্যাঁ শোন, এক কাজ কর। কি হলো সিয়া? তোরা স্বামী স্ত্রীতে কেন ঝগড়া করেছিস বলতো আমাকে। मत पूछ की होला सिया। बोल लिया तो मत पूछ की होला सिया। अच्छा শালা ঠিক আমার কাজ সারি। আরে ওর কথা বাদ দে, তোর ডোমের আর ভাত খেতে হবে না তোর বরে। তোকে আমি কি না की करो सिया की? ये हमर काका लगला सिया, माथा में चूल नहीं सिया। और हम की बोलबो सिया? আরে কি বলছিস তুই রে? লক্ষ্মী পূজার পাঁচালি করছিস নাকি? ए मडल काका, তোর চাঁদি का चूल उड़ी गेल सिया। আরে তোর কাকা ने बोलबो सिया तो की बोलबो सिया? আরে এটা টাক নয় রে, আমার ক্রিকেট খেলা মাঠে ছোট সইদ সবাই এসে ক্রিকেট খেলে গেছে। এটা মাঠ সিয়া। এরপরে বিশ্বকাপ এখানেই হবে। এ না না, উড়োমরা के घर में नहीं যাব সিয়া। খালি দারু পিছিয়ে খচ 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 করে সিয়া। ওরে মদ কে খ্যাচ খ্যাচ খ্যাচ। আরে শোন, ওকে আমি উঠতেই দেব না। আর কি করতে সিয়া জানো সিয়া? আর কি করছিল রে? আমি মারলো সিয়া। এখানে মেরেছিল রে? কত মেরেছে, কত মেরেছে। আমি মারলো সিয়া। এখানে মেরেছে। मॉडल का आदत कैसे होगी? তুই কি আমাকে বিয়ে করবি বলতো? ওরা ছেড়ে দে না। हम तोर भात खाबो सिया। আমার খাবি? हां। আরে বলতো আমার কি আনন্দ মাইরি। সত্যি কিছু বল না মাইরি, বল না রে। कुछ बोल बसिया। ठीक है सिया। বল बल বল বল। भैया पकड़ की भरी एक बार चूमी लहो तो गुलाबी। अच्छा अच्छा कैसी बताई हम अपन दुखिया, शैया मिलल बा शराबी। अरे जियो जियो फुल झड़ी देबुआ में ना घड़ी। सुतेल संग बा खटिया पर, सुतेल संग बा खटिया पर, ससिया सजाई की। सैया जी सैया जी सैया जी दिलवा मांगेला गमछा बिछाई के। सैया जी दिलवा मांगेला गमछा बिछाई के। দাঁড়া। আরে আমার পিছন দিকে কে মারলো রে? लाठी के घोचा लगले सिया।
তুই আমাকে গান শোনাচ্ছিস না, তুই আমার পিছন দিকে এরকম করে মারলি। नहीं अम्मा नहीं मलेशिया মারিসনি? ও বোধহয় এটা তালের উপরে চলছে। আচ্ছা नानी दी कहिला ससुरा में ना जाइबी ससुरा में जाइबी तो जिंदगी बीतैबी कबूतरा भी जैसन कबूतर जाए जैसन कबूतरा भी जैसन कबूतर जाए जैसन छूटे लगन बागटिया कर छूटे लगन बागटिया कर सजिया सजाई सैया जी दिलवा मांगीला दिलवा मांगीला এই দেখ কি তো, মলেशिया के मारल के की আমাকে বোধহয় বোধহয় মাথা ঘুরা ব্যারাম ধরে নিল রে। काहे এই তুই আমার মাথাতে মারলি কেন? हम मलेशिया হ্যাঁ হ্যাঁ, नहीं मलेशिया তুই মারিসনি? के गाछ ताल के गाछ से बेल गिर गलसिया ও বেল পরে আমার মাথাতে লাগলো। हाँ আরে কোনো ব্যাপার নেই, ব্যাপার নেই। नानी दी कहिला ससुरा में न जाइबी ससुरा में जाइबी तो जिंदगी बीतैबी कबूतरा भी जैसन कबूतर जाए जैसन कबूतरा भी जैसन कबूतर जाए जैसन এই লাঠি লিয়ে আয়, লাঠি লিয়ে আয়, লাঠি লিয়ে। ইঁদুর ঢুকে গেছে, ইঁদুর ইঁদুর। লিয়ে আয়। মার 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 দাদুর মার মার। छोड़ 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 कहाँ से आ कहाँ से आ আরে আরে কিসে ঘোং নিয়ে দিল রে ঢুকে রে। कैसे आई तू আরে দাঁড়া, তোদের বিচার করছি, বিচার করছি। विचार করছো বুঝলো বুঝলো कैसे करके बुझल আরে ওকে ভালো করে বুঝালাম, আদর করে বুঝালাম, বুঝলি? आदर হ্যাঁ मैंने कभी आए जाए से गमछा बिछाए थे गमछा बिछा के बुझावे ना আরে না না, ও বলছিল যে চলে গেছে, हाँ বুঝতে পারলি? गमछा के बात बोला হ্যাঁ हाँ सर डोमनिया ए डोमनिया साले घर से भाग गई और मारल के साथ में पुलिस आया ना तू हमरा मार बेसिया नहीं मारवा नहीं मार बेसिया नहीं मारवा नहीं कर আচ্ছা এবারে লো। রাত আমি আসি, ए বুঝলি? थाम ए डमरा दांत दुगो दांत हो ना अच्छा तोड़ दो की कर कोई मारल ई मारल का आदत के त खराब की होसिया कर को तोरा क्या बोल रहे जानसिया की होलो तोरा ऐसे तो माथा का चूल नहीं है चांदी का चूल उड़ी गलसिया हाँ हाँ अरे बुढ़वा बॉयस में बोला कि हमरा कक्का नहीं बोल बसिया दिन के कक्का बोल बसिया और रात के नाना बोल बसिया दिन के कक्का रात के नाना काहे আমি যে রাত কানা, ওই জন্য নানা বলতে বলি। ओ रात काना से रात काना हो रात का रात का, हाँ। हाँ। और की करके सिया जानसिया আরে কেন বলেছে রাতের বেলা কিছু দেখতে পাই না, বুঝলি? तेरा हाथ की तरफ से না ওটা দেখাচ্ছি। ओ रात काना काना से बोलो सिया रात काना আচ্ছা যাক যাক যাক, তোরা থাক, আমি চললাম। ए थाम कहाँ हाथ दलसिया जानसिया कहाँ हाथ कमर में हाथ दलसिया कमर में हाथ पेट में हाथ दलसिया और की दलसिया? पीठ में हाथ दलसिया हमर छाती में हाथ दलसिया और की करके सिया जानसिया हमर मुख में चुम्मा दलसिया तोर गाल में चुम्मा लेल को ऐसे पट पट ओ कक्का ओ कोई कक्का हमार डोमाने आके चुम्मा ले ली हमार डोमाने आके चुम्मा ले ली पूरा कर दो काटो काटो चुम्मा ले ली রমানিয়া রে, তুই এত বড় কথা বলতে পারলি? ইস, এত বড় কথা বলতে পারলি? ছি ছি ছি। काटो चुम्मा তোকে আমি এগুলো বলেছি? चुम्मा ले लिया चुम्मा घुरा चुम्मा नहीं चुम्मा घुरा चुम्मा घुरा जल्दी से ও চুম্মা ঘুরাবো? हाँ जल्दी घुरा चुम्मा ले ली चुम्मा घुरा ले ली तो तेल हो तो घुरा
এই আচ্ছা ফের চুম্মা ले ले सिया এইটা কোন জায়গা এটা কোন জায়গা আ? এটা কোন জায়গা আরে তোরাই তো বললি চুম্মা ঘুরিয়ে দে। ওই সে চুম্মা ঘুরাইবি কেমন করে? তো আমার ডোমানে কাইটা চুম্মা লে আমি একটা নিয়েছি। আমি দুটা লেবো আর তুই আমার বাবা তোর দোকানে মুখ আগে বন্ধ করছে রে। এই মারি তুই আসিস না। আমি তো তোর চুম্মা লেকে ঘুরাবো না, তুই বন্ধ তুই বন্ধ। ও গলি ওই হ্যাঁ শোন, আমাকে যা বলবি বল, আমি এবার আসি, বুঝলি? विचार करबो तो दारू पहले ही पी कर এই দেখ আমি মদ খাই না। छोड़बो আমি- আমি অন্যায় করেছি বলে তোরা আমাকে মদ খা। हाँ पियल होतो কোন জাতের পাল্লা দে, একটু দে, অল্প করে দে। पी पी আরে এটা কোথাকার মদ রে? গাঁধি পোকা গন্ধ করছি রে। हाँ हाँ দাঁড়া তো। चलो আরেকটু দে তো। हाँ थोड़ा सा नहीं समझ हाथ थोड़ा আরেকটু দে। धर्म मारा কি হলো সিয়া और कक्का তুই আমাকে মারলি, হ্যাঁ? दे তুই আমাকে মারলি। আরেকটু দে। আর অল্প করে দে। এই, শালা তোরা মাতাল আছিস। मताल मताल थियो তুই আমাকে মারলি কেনে? हाँ मार लियो कभी मार लियो चुप थोड़ा জীবনে মর ले थोड़ा सा थोड़ा सा पीला, थोड़ा सा मारली। थोड़ा सा और फिर ठीक हो जा एकदम साफ में सब ठीक हो जा আরো খাবো? हाँ और मजा लगता अरे बोतल से पी ले हर बना के हाँ तब मजा आता पी ले तब मजा आ जाता कक्का अरे जा जा की हलो मारा তোরা আমাকে মারলি। हाय তোরা আমাকে মারলি। তোরা তোরা ড্রম, তোরা শুয়ারের বাচ্চা। अरे तुम बोल तुम बोल তোরা যাতে ড্রম কি না, हाँ हाँ তোদেরকে দুটা শুয়ারের বাচ্চা দিব। ओ अच्छा विचार का जरिमाना হ্যাঁ, हाँ हाँ তোর কুস্তিকে বেশি आई না বললাম। गाली दे যে তোরাকে দুটা করে মিষ্টি দেবো। ओ मिस्टी अच्छा बात তোরা তোরা আমাকে মারলি, अभी मार लिया আর জীবনে দিয়ে যায়। जा सुन मैंने काम के बाद बोल কি হলো सुन दो मैंने सुन 13 घंटा जितना झगड़ा लिखी ना लोस हमरे सबके हो আমরা हमार दोनों में झगड़ा कर ली बीच में मजा सलाह मारलवा मार के चल गए ঠিক বলেছ ऐसे बात से मौके मर्दा खटते तो किचु किचु हटते मौके मर्दा के एक मन तब हो तो गंगा दर्शन जब तक मौके मर्दा के एक मन न हो तो तब तक घर में बरकत न हो ओकरे से बोलियो मन छै गंगा तो कठौती में गंगा एकरे से झगड़ा उगड़ा छोड़ और एक काम कर हमने के खाए के थोड़ा सा लहारी बांध के दे दे हमने सपना देख लियो घाट में एक तो मुर्दा वाली बहुत पैसा वाली आलो वो मुर्दा के घेरबो कि ना बहुत पैसा हो तो हमने के चल दो चल चल ठीक चल है, चल सिया। और तू सूखता में लेके और चल जाबी गाँव गाँव में बेच ঠিক है चल चल भैया चल এ আমা বিচি আলিয়া সুপার বনিয়া তোরা ले हनगे हमारी बहिनिया हमा बिची लालिया सुपार बनिया তোরা ले हनगे हमारी बहिनिया
আজ তোমার বেহুলা এই সাগরে জলে ভেসে যায়। তুমি কি জানো না সেই বাসর ঘরের এক একটি কথা তোমার কি মনে পড়ে না গো? ও স্বামী, এই একবার কথা বলো না। ওগো প্রাণনা, একবার এ কালুয়া ওতে মুরদালো খের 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 আরে খের খের আরে খের রে আরে খের রে মুরদা আরে খের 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 তোমরা কে গো? हमने जात के डोम सियो डोम ডোম? जात के चंडाल सियो तू कैसे आगे আমি এক হতভাগিনী দুঃখিনী নারী গো। দুঃখিনী নারী? ও তো ভাগিনী আর দুঃখিনী নারী কি করে বলেছে? দুঃখিনী নারী মানে बहुत दुख से दुख से ओ কি হলো তোরা কোন থেকে দুঃখে আমার কেন দুঃখ জানো? इतना छोटा सा मियां देखे में इतना सुंदर সুন্দর। देखे में लगा कोई राजा घर के लड़के सी है। अरे कलवा শুন पर শুন सपना सपना लगे सच्चा আচ্ছা, हाँ यही तो छे বলো তো কন্যা তোমার ওটা গোদে কি রয়েছে? আমার কোলে রয়েছে আমার মৃত স্বামী। स्वामी हरे আরে ভাইয়া, हसुआ के सामने ना कच्चा के सामने कौन स्वामी से हसुआ শোনো কন্যা, তোমার গোদমে আছে হাসুয়া কা স্বামী না কাচিয়া কা স্বামী? না গো জগতি না, তবে কি রয়েছে? আমার মতো কি তোমাদের বাড়িতে কেউ রয়েছে? एकर मतलब तोर भौजी सियो আর ভাবছিও हाँ हाँ তোমায় हमार কি बाहू বলে ডাকে গো? हमार बाहू হ্যাঁ, हमरा भतार बोले से भतार আমরা তেমন আমাদের স্বামীকে স্বামী বলে ডাকি। ओ एकर मतलब एकर भतार सियो रे আচ্ছা বলতো কি সে হলো? বেঁচে আছে না মৃত্যু? সে বাসর ঘরে তাকে সর্পে দংশন করেছে গো। की বাসর ঘরে তাকে সর্পে দংশন করেছে। सर्प माने सांप की সাপ सांप में कट्टी गेलो সাপে सांप कट्टी गेलो সাপ কাটেল গো ও ওর কা স্বামী मारी गेलो হ্যাঁ গো, आगे कन्या तोर कोई नहीं सियो लेका अरे कलवा थोड़ा लकड़ी उकड़ी जुगाड़ कर जरा दे बकर सामने लेका না लेका लेका जरा दे না জগতি না, चले भी ना না গো, तुम मारी गेलो तो और की करबी ओकरा चलाल ना हो तो না গো। আমার যে মনে আশা, আমার ভরসা, আমি আমার স্বামীকে ফিরে পাবো। फिर मैंने घोड़े आके मिलतो ঘোড়া মিলতো মানে ও मरला आदमी फिर जिंदा हो तो হ্যাঁ। कहाँ में मिलतो দেবতা নগরে। पगला गेलो भैया ये पगला गेलो माने छोटा बैस के लड़की हाँ। आज एकर बाप माई के ज्ञान ना बिहार दे देलको और भतार मारी गेलो बेचारी पगला गेलो माथा खराब हो गेलो पूरा अगे हे कन्या सुन বলো ये জগति। सब कभी होवे वाला नहीं छियो मारल आदमी कभी जीवदान नहीं हो छियो तू लेका और तोरा स्वामी के चढ़ा देबो और तोरा ना अपन घर में रखबा मतलब चल चल না জগতি না, नहीं না গো, नहीं जरे না। तो देवता नगर जाबे करबी হ্যাঁ, अरे छोड़ जब देवता नगर जाबी हमने जात के डोम सियो ये घाट डाके में बहुत पैसा लगलो हमने के जहाँ जाबी जो हमने के साथ कौन कौड़ी धाई दे और तू बसल बसल चल জগতি, हाँ लेकिन साथ कौन कौड़ी लगता আমি যে এই সাগর জলে ভেসেছি আমার কাছে তো কোনো করি নেই। पैसा कौड़ी ना না गो, नहीं हो तो देख घाट में गंगा में कितना आदमी नहावे आलो देख कितना माए बहन सब आलो रहा वास्ते जो सबके बीच से भी कमाए का पैसा दे लेकिन साथ कौन कौड़ी जब तक नहीं देबी तब तक तोरा जान नहीं देब हाँ তাই গো। ওগো মা, মাসি আমার, আমার মতো যদি কেউ দুঃখী হও, যদি আমার দুঃখ কেউ ভাগ করে নিতে চাও, তবে দয়া করে আমায় কিছু ভিক্ষে দেবে।
আমি সকলের কাছে যাব আমার আঁচল পেতে ভিক্ষে চাইতে, কেউ দয়া করে ফিরিয়ে দেবেন না। তোমাদের কাছে আমার এই মিনতি। আমি কোথায় পাবো করি গো যোগাতি, আমি নারী জন মধুখিনী, আমি কোথায়
रख नीचे धर এই না इसे धर कलवा गिन गिन रे गिन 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 हाँ अले एक का हूँ दो का हूँ तीन का हूँ चार का हूँ पांच का हूँ छह का हूँ ना लो अरे कन्या मैं होता জগতি हम पहले बोले 7 का हूँ कौड़ी लगता 6 का हूँ ना लो और एक का हूँ कौड़ी लगता আমার কাছে যে আর কোনো করি নেই नहीं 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 एक को पैसा कम नहीं लो हाँ एक काम पूरा कर दिए लो कम नहीं ले उठा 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 জগতি हाँ हाँ একটি যদি কাজ করো ও অবশ্যই 7 কাহুন করি তোমরা পুণ্য পাবে कौन काम करे लो আমার শ্বশুরালয়ে যদি তোমরা যাও तो ससुर তবে बाड़ी এক কাহুন করি আমার শ্বশুর ঠাকুর তোমাদের দেবে तो ससुर बाड़ी कहाँ से हो চম্পলা নগরে चंपानी नगर হ্যাঁ গো चंपानी नगर में तो ससुर बाड़ी से हो হ্যাঁ गो জগতি हाँ आगे करी तोर चंपानी नगर जाबो चंपानी नगर में के आदमी सी केकरा तोर ससुर बोलबो और केकरा तोर ससुर के नाम बोल জগতি तोर ससुर के नाम ना बोलबी तो कैसे चिनबो कौन तो तोर ससुर सी আমি যদি আকার ইঙ্গিতে বলি তোমরা প্রকারে বুঝতে हाँ পারবে हाँ हाँ बुझ लेबो আমরা বুঝতে পারবো तुम के जात जो लिखल फल पढ़ल काम छियो लेकिन बुझ लेबो हाँ তবে শোনো জগতি নিশিতে উদয় হয় লক্ষ্য তারা মাঝে সিংহ নামে শ্বশুর সদা করো সিংহ নামে শ্বশুর সদা की बोल को निशी में उदय हो और लक्ष्य तारा के माझे निशी माने की নিশি মানে রাত रात रात में उदय हुआ तारा के बीच में की रहा আরে চন্দ্র রে চন্দ্র चांद চাঁদ चांद হ্যাঁ গো चांद सौदागर के बात तो नहीं बोले चांद सौदागर राजा के बात बोले হ্যাঁ হ্যাঁ জগতি সে আমার শ্বশুর ঠাকুর मरवा तो राजा के घर जाबो और बोलबो तोर पुताऊ बसते गेलो तोर पुताऊ के सकौड़ी दे हाँ দিবে দিবে नहीं ये झुट्टी एक नंबर के झुट्टी है राजा के बात बोल के ना भाग तो ही हमके फुसला के मगर हमने भी बोल के जाती हो अच्छा तोर ससुर के नाम जब चांद सौदागर तो सास का नाम बोल तो আমার শাশুড়ি মায়ের না हाँ बोल बोल নারীদের কানে রয় অধিকার মূল্য শিব নামী শাশুড়ি মা कलवा की बोल बोल नारी देर करबो मतलब माने जनानी पत्थर के कान में रहै पित्तल रहै तामा रहै बहुत पित्तल না গো तामा না कौन सी सिल्वर না গো चांदी না আরে সোনা রে সোনা सोना হ্যাঁ তার সঙ্গে একটু ইঙ্গিত যোগ করো কাজ একটু করো সোনে का सोने का अरे ठीक है तो बोलो सियो नहीं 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 झूठ बात नहीं झूठ बात तो नहीं से लेकिन राजा रानी के नाम के नहीं जाना सिया दुनिया में सब पे कोई तो जाना सिया राजा के नाम ही तो सिया रानी के नाम ही तो सिया विश्वास न कर भाई कई दिन कल परसों कई दिन तो होलो हाँ कई दिन पहले ना बियाह होलो राजा के बेटा छोटका बेटा छोटका बेटा हाँ? हाँ तब
कैसे मर जा छुट्टी नहीं से বলো यदि सच्चे में तोर चांद सौदागर ससुर सियो হ্যাঁ तोर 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 दुल्हा का नाम बोल আমার স্বামীর নাম हाँ আমি কি করে মুখে উচ্চারণ করব नहीं तो विश्वास भी नहीं करबो छोड़बो नहीं कर আমি আকার ইঙ্গিতে বলছি তোমরা हाँ बोल बोल बुझ लेबो बोल শিশুদের হাতে রয় নারায়ণে বামে রয় দেবতাদের রাজা जोरे लो तो जोर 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 शिशुদের হাতের মানে लड़का सबके हाथ में की रहছে बाला নাকি चांदी के बाला बिना बचे আছে हाँ बाला शिशुদের হাতের মানে बाला বালা और की बोल को नारायण के पाम पास में वो लखी बाला लखी और की बोल को देवता का राजा देवता का राजा का नाम किस इंद्रो इंद्रो बाला लखी बाला लखीदार হ্যাঁ গো যোগাতি সেই নাম আমার স্বামী अके माँ के कलवा पैसा घुरा जल्दी पैसा घुरा नहीं तो राजा जानतो ना हमने का फांसी लेके मार दो पैसा घुरा না না যোগাতি ना हे कन्या हमने जात के छोटा जात छियो बड़ी भूल कर ले छियो लेकिन हाँ गे राजा के तो कोई कमी नहीं छियो तोरा पानी में फंसा दे को का আমার শ্বশুর ঠাকুরের কোনো দোষ নেই আমি নিজ ইচ্ছায় স্বামীকে ফিরে পাবার জন্য এই সাগর সঙ্গমে ভেসেছি হ্যাঁ যোগাতি हे गे कन्या एक बात तो छियो भैया भगवान के ऊपर में जे विश्वास करे छियो ना भगवान के जे विश्वास से माने छियो ना भगवान ओकर आशा जरूर एक दिन ना एक दिन पूरा करे छियो भैया देख के कन्या तोर मन में जब आशा छियो भरोसा छियो कि देवता नगर में जाके अपने स्वामी के प्राण दान पाबे तो हमने सब बार माना नहीं करबो लेकिन हमने पाल दिए के खातिर कुछ नहीं हो तो हमने की देबो तोरा तब आशीर्वाद तोरा दे হ্যাঁ যোগাতি हे भैया हमने जो जात के छोटा जात छियो डोम जात हमने आशीर्वाद कर दे देख के कन्या डोम के आशीर्वाद हाथे हाथ रख दो हमने आशीर्वाद करे से जो कन्या देवता नगर में जाइबी और अपन संतोष से दूर उज्जवल करके गुड़ के आइबी